नमस्कार भाई लोग, आप बहनी लोग। आज हम बात करे जा रहल बानी एगो बहुत खतरनाक बीमारी के बारे में, जवन बा ब्रेन ट्यूमर यानी दिमाग में गांठ। जब दिमाग के कुछ कोशिका बिना रुके तेजी से बढ़े लागेला तो उ मिल के एगो गांठ बना देला। एहे गांठ के ब्रेन ट्यूमर कहल जाला। कुछ ट्यूमर धीरे धीरे बढ़ेला आ इलाज से ठीक हो सकेला, बाकी कुछ बहुत खतरनाक होला जवन दिमाग पर दबाव डाल के जानलेवा बन सकेला। दोस्तों, ब्रेन ट्यूमर के सही कारण हमेशा पता नहीं चल पावेला, बाकी कुछ चीज ए बीमारी के खतरा बढ़ा सकेला, जैसे ज्यादा रेडिएशन, खराब जीवन शैली, तनाव, परिवार में पहले से बीमारी के इतिहास और शरीर के कमजोर इम्यूनिटी। अब सवाल बाकी ए बीमारी की पहचान कैसे हुई। अगर लगातार सिर दर्द होखे, खास करके सुबह सुबह, बार बार उल्टी आवे, आंख से धुंधला दिखे, चक्कर लागे, याददाश्त कमजोर होखे, बोले में दिक्कत होखे या शरीर के कोनो हिस्सा सुन्न पड़े लागे तो तुरंत डॉक्टर से जांच करावे के चाहिए। कई बेर मरीज के दौरा यानी सीजर भी पड़ सकेला। दोस्तों, बहुत लोग शुरुआत में ए लक्षण के मामूली समझ के नजरअंदाज कर देला, बाकी देर होखे पर बीमारी बहुत खतरनाक हो सकेला। ब्रेन ट्यूमर के पता लगावे खातिर MRI स्कैन, CT स्कैन और कई तरह के जांच कईल जाला। अगर समय पर बीमारी पकड़ में आ जावे तो डॉक्टर सर्जरी, रेडिएशन थेरेपी और कीमोथेरेपी के मदद से इलाज कर सकेला। याद रखें, हर सिर दर्द ब्रेन ट्यूमर ना होला, बाकी लगातार समस्या होखे तो जांच जरूर कराएं। स्वस्थ खाना खाएं, तनाव कम करें, पूरा नींद लें और शरीर के ध्यान रखें, काहे कि समय पर पहचान जिंदगी बचावे के सबसे बड़ा हथियार है। धन्यवाद।